हे संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, फिर से स्वागत हे एक नया ब्लॉग में। त आज के ब्लॉग हे, का होने वाला आज ब्लॉग? आज संगवारी हो, इतना सुबह से उठ गए ना, हमन 5 बजे उठ गए हन बहुत जल्दी, काबर कि हमन ला निकलना है रायपुर। और ये हो गए है तैयार, एकर पूजा पाठ बचे हे, ओकर बाद बस मैं पोहा बनात हूँ। एला साथ तो भी बज गए संगवारी हो। त हमन जाथन रायपुर, काबर जाथन तेल बताहूँ संगवारी हो, त बने रहो ब्लॉग में संगवारी हो। तब पोहा हो गए है रेडी। और कैसे बने होही ते मोला नहीं पता, काबर कि मैं बनाए हूँ, उतना अच्छा नहीं बना है। जानता हूँ लड़का मन से उतना अच्छा से बने नहीं धरे, कोशिश करे हूँ अच्छा बनाए के। अब खाए के बाद पता चली कैसे बने तेला। दिखत का मस्त दिखा। अच्छा बनाथस। हाँ, हाँ, अच्छा बनथे रे भैया, कई बार एकदम। अउ बनाए हव बिगड़े बिगड़े हवय। अब ये बार देखथन कैसे बने हे। संगवारी हो, हमन ह बस ये दे खा पी के निकलबो। आज एकदम जल्दी जल्दी में का है, पोहा रोटी वोटी नहीं बनाए हे, काबर कि लेट हो जातिस रोटी के चक्कर में। मस्त पोहा सुबह सुबह अपन खा के निकल जाबो। निकालत पोहा। यहा। नमक नहीं डाले। नमक डाले बर भूल गए हो। संगवारी बोले हो ना, बस बनी कि नहीं अच्छा। वाकई में ना मैं नमक डाले बर ही भूल गया हूँ। नमक डले च नहीं, एक बूंद नहीं डले नमक है। जल्दी जल्दी चक्कर में हरा यार, सही में लेट हुआ तो इसे करके ना, और टाइम भी हो गया पता है। वाकई में वो का बोलते ना, जल्दी काम शैतान वाले काम, वैसी वाले हो गए एकदम जल्दी जल्दी चक्कर में ना, नमके भूल गए यार। चलो ठीक है, मिलथन संगवारी हो। और फिर से होते थोड़ा नमक डाल के ही करत है। देख रे भैया, माँ की फिर या मत नमके नहीं है रे की के। अच्छा हो गया, पहले ही याद आ गया, नहीं पता चल खाए टाइम फिर अलग से कर दी। अभी साढ़े 7 गरम में दे हो जी अच्छा से। ठीक संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। आओ। संगवारी, एक बात पता है, मैं भी कंडीला हूँ, ये भी कंडीला है, वो चश्मा लगथे, लेकिन एक टाइम टाइम वाला है, जैसे कि सिर दर्द होथे तब लगाथे यार। डॉक्टर बोले लगाए बर कंटिन्यू 6 महीने लगाओ नहीं, सिर दर्द होथे तब बस लगाई है। और मैं ऐसे हूँ कि एनी टाइम वाला हूँ, मोला जरूरत पड़थे, काबर कि आँख थोड़ा कमजोर है मोर, और लगा लेते भी चश्मा ला। हाँ। चल ठीक संगवारी हो, अब निकलबो हमन, अभी दोस्त के इंतजार करत हूँ, ओमन आही फिर निकलबो। टाइम भी हो गए, 8 बज के लगत है, अउ आधा घंटा लगही लगत शायद अभी, है ना? टाइम हो गए ना। थोड़ा थोड़ा टाइम हो जाथे, पता नहीं चले। हाँ, वेट भी करत रही, वो मन भी थोड़ा तैयार हुआ, थोड़ा थोड़ा हुई। तो ठीक संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, आगे दिखाऊँ आप मन ला। संगवारी हो, वेट करत अभी तक के बज गए? 8:45 हो गए, 8:45 वेट करत। त 8:45 हो गए, अभी तक नहीं आए संगवारी हो। हमन हो गए तैयार 8 बजे के, अतना लकर धकर तैयार हो, अतका सुबह उठ गए हन 5 बजे के। नहीं, जाए के प्लानिंग रही सवंग के निकले के 8 बजे के, और अभी बजने वाला है 8:45। बैठे बैठे बोर नींद लागे ल धलिस अतना टाइम से। थन भी अब कतेक टाइम आथे, वेट करथन संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, त हमन निकल गए फाइनली रायपुर के लिए। देख सकते हो आप मन, चलो आप मन ला ले चलता हूँ मैं। अब यहाँ पे हमन जस्ट अभी मतलब 10 बज गए से पहुँचत, थोड़ा लेट हो गए। फिर यहाँ पे अपन पहुँच गए घड़ी चौक। यहाँ से जाना है अपन ला कालीबाड़ी, जो है हॉस्पिटल। हमन जाथन हॉस्पिटल कालीबाड़ी में, जो है मातृ शिशु वाले हरे, वहाँ से गर्भवती वाला मन के इलाज होथे। तो ये देख सकते हो मातृ एवं शिशु चिकित्सालय रायपुर। फिर संगवारी हो, हमन यहाँ पे लाइन लगे रहेन, पर्ची कटवाना रहिसे, पहली बार आए तो पंजीयन करवाए ल पड़थे। यहाँ पे टाइमिंग लिखे देख सकते हो आप मन ह, कोई भी आना रही त। यहाँ पे फिर गर्भवती मन ला कोरोना टेस्ट करवाए ल पड़थे, ओकर बाद ही अंदर में एंट्री रहिथे, और बिना मास्क के तो एंट्री नहीं लेवय, मास्क पहन के ही आहू अगर कोई आहू तो। फिर यहाँ गेन, यहाँ पे देख सकत हो पूरा हॉल में सब बैठे हावय, ज़्यादातर गर्भवती महिला ही हावय। ठीक संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। फिर हमन भूख लगिस, हमन आ गेन रेस्टोरेंट डोसा खाए बर। बहुत दिन बाद डोसा खाए ल मिलिस। फिर साथ में अपन चिल्ली पनीर अपन ट्राई करेन। ओकर बाद संगवारी हो, हमन पहुँचे हन मरीन ड्राइव, यही तरफ आ रहे हैं रेस्टोरेंट में खाए बर। ओकर बाद यहाँ पे अपन मन रुकेन। नहीं खावा? का बात? खा ले ठंडा ठंडा। तो वो गिलास कर दे। ये नहीं खाओ बोला थे। बोला। फिर संगवारी हो, हमन खा हन मस्त बर्फ वाले, देख सकत हो बनात हे। मैं खा हूँ गोला, बहुत दिन हो गए इसे देखे तो लालच आ गया, तो फिर रुक गए खाए बर। ठीक संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। फिर संगवारी हो, हमन यहाँ से निकल गेन अपन घर के लिए रवाना। हाय संगवारी हो, त पहुँच गेन घर हमन ह। के बज गे? 3 बज गे, 3। अब का काम होइस हे? हैं? कुछ काम नहीं होए। संगवारी हो, गे बस रहेन, काबर जाए म हो गे लेट। लेट कर देन हमन ह बहुत। हमन पहुँचे हन, 10 बजे पहुँचे हन। अउ 10 बजे पहुँचे हन, पर्ची वगैरह कटवाए हन, ऐसे तैसे आधा घंटा ओमा निकल गे। ओकर बाद एमन ला ब्लड टेस्ट वेस्ट बर कुछ पर्ची बना के दिस। फिर त सुबह जेमन बैठिस तेकर उनके होइस हे, हमन ला दे दिस कल के टाइम। संगवारी हो, हमन ला जाना है कल, सुबह निकलना है रायपुर। आज थोड़ा लेट होइस त कल ले अउ जल्दी एकदम सुबह से निकले पड़ही, हमन ला 7 बजे निकल जाबो कल यहाँ से। अउ ठीक संगवारी हो, त बने रहो ब्लॉग। संगवारी हो, त रात हो गए हे, खाना पीना दे अभी चालू करत हन, माँ ल देवत हन पहली, ओकर बाद हमन खाबो। बने रहो ब्लॉग में, अउ आगे मिलथन आप मन से, ठीक है? दिन बहुत थकान करे रिहिस। हाँ, संगवारी हो, आज दिन भर का है ना, सुबह से उठे ना 5 बजे से, 5 बजे उठे के आदत नहीं है, तो फिर रायपुर वायपुर गे हन, दिन भर रहते होती आए हन, फिर सोए रहे, थोड़ा आराम करे हन, फिर भी शरीर में एकदम थकान रहिस हे। फिर शाम को फिर अपन ये अपन काम में अपन काम, और ओकर लेट से भी खाना होइस अभी, और सब पानी वानी भी भरना रहिथे, रात में ही पूरा काम खत्म कर देते हैं, अपन बर्तन वर्तन साफ ही रात में ही कर देते, ताकि सुबह कोई दिक्कत मत हो, आराम से उठ पाऊँ करके। हाँ, आज के ना संगवारी हो ब्लॉग यहीं तक, मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, और चैनल में ना नया हो तो सब्सक्राइब कर दू और लाइक कर दू। कमेंट करे बर संगवारी हो मत भुलाहू, काबर कि कमेंट से ही आप मन जो अच्छा अच्छा कमेंट करते हो, ओकरे से हमन ला हौसला मिलथे कि हमन अउ आगे वीडियो बनान, आप मन ला दिखावत रहन। ठीक संगवारी हो, मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।